तोर ईंटा ह कुल मिला के टोटल 51-52 लंदर फंदर तिकड़म बाजी कर कुराई के 11,20,000 तीन ईंटा होथे। खार म तो बड़ अकन पानी भर गे समारू भाई, ए दारी के बारिश म। का करों रे भकर्रा, पानी गिराई ते होत हे। अब खलहा म बइठ पारे हे त पूरा पानी मोरे फड़ म भर जाथे भाई, पूरा ईंटा ह नुकसान होगे, देख तो। अब तैं कइसे दांत निपोरत आत हस बे, तोर फड़ म नइ भरे हे का पानी ह? हमर फड़ म एक बूंद पानी नइ रुके हे भाई, ओतका कन पानी गिरिस हे तेकर दाई लेके नइ भरे हे पानी ह। अउ तुंहर फड़ ला देख, पूरा तरिया कस भर गे हे, ईंटा घलो ह नइ दिखत हे, थोक थोक दिखत हे। मुंशी ह कइसे गिनही अइसना म ईंटा ला? अबे, पहिली पानी ला सुखवा लिही जनरेटर म, तेकर बाद तो गिनही। धने तरिया कस भरे हे त बुड़ बुड़ के एक एक ठी ला छांट छांट के गिनही, सारा नहीं तो जोजवा कस गोठियाथे। अउ तोर दांत निकलई ले बंद कर, तोर दांत ला देखत हे त मोला बहुत गुस्सा आथे। वाह, देखत ह संगवारी हो, एकर फड़ म पानी भर गे हे त टिरी टिरी करत हे। ले त जात हन भाई हमर घर, सुहात नइ अन त। चल भाग बे ए जगह ले, सारा बेटा, हाँसे आए हे ए जगह, तोर फड़ म पानी नइ भरे हे त। जात हंव भाई, जात हंव, नाराज मत हो। जा सारा, ओही जगह बिछल के गिर जाते त मोला आनंद आ जातिस। हाँ, अब जात हंव महूं संगवारी हो, ए खलहा ला देखत रहिहां त पानी ह उड़िया के सुखा थोड़ी जाही। समारू, ए समारू, आ जी, आ तोर ईंटा ल गिनवा ले जी। अरे आ ना जी जल्दी, मोला अउ दूसरे फड़ म गिनती करे जाना हे, ओती मालिक ह बगिया जही मोर बर। कतेकन ईंटा होगे मुंशी जी, समारू भैया के ह? ले, वही तो कहे, देखत ह संगवारी हो, दार भात चुरे नइये, अहा फरहा पहिली ले थारी बटकी धर के आगे। अभी साले ला एको ईंटा ला गिनती शुरू करे नइये, त पूछे आगे बे, चल भाग बे तोर फड़ म। मैं इसने पूछत रहे मुंशी जी, देखत रहे तभो ले। हाँ मुंशी जी सुनावा, वो थोड़ा ना भात खात रहे, त ओकरे बर कहे गए हे, भात निकले रथे तोला छोड़ के नइ आए भाई, अन कुंवारी ह सरापथे। वो बात सही हे समारू, जेवन ला कोई छोड़ के नइ आए, त ओकरे बर मैं इंतजार करत रहे, ले गिनती शुरू करत हंव। कस बे ठेमना, तैं ओहू दिन मोर फड़ म भांजी पारे आ रहे, अउ आजो आ गए सारा बेटा। नहीं समारू भैया, मैं दतवन टोरे आ रहे तो बमरी के गा, ए मुंशी ला देखे त रुक पारे भाई ए जगह। तोर रुकई ला जानत हंव बेटा, तैं कतका कन चापलूसी आदमी अस तेन ला। सुन ना समारू भैया, मैं ह रहिहां ना, ते मुंशी ह गड़बड़ सड़बड़ ईंटा ला नइ करय। कइसे गड़बड़ नइ करय बे, बता तो महूं ला। अरे मैं ह एक दिन ना बाहिर डहर जात रहे, त ओ परोसिन टूरी करा पकड़ डारे रहेंव मुंशी ला, ओकरे बर डराथे मोला मुंशी ह मरत ले बताही झन कोनो ल कहिके। तुमन कान म काय खुसुर फुसुर करत ह रे? मोला गिनती करे देवा, तुंहर कचरबाजी ल बंद करा। काहीं फुसुर फुसुर नइ करत रहेन मुंशी जी, ओ दिन के ना ओ परोसिन ल देखे रहेन, ओही ल गोठियात रहेन। भकर्रा बेटा, एक रात बात हो। काय मुंशी जी बता। अरे ओ दिन के देखे रहे ना, तेला कोनो ल झन बताबे बेटा, मैं तोर ईंटा ल बढ़ा देहां, तैं चिंता मत करबे। नइ बढ़ाबे ना, त मालिक ल बताहूं, अउ एती तेती के परोसी मन ल बताहूं, अउ मोर जतका बिलासपुर के आए ओहू मन ल बताहूं, अउ तो डौकी ल बता देहूं। नहीं, नहीं भकर्रा बेटा, तैं ह झन बताबे कोनो ल, मैं तोर ईंटा ल ना अब्बड़ अकन बढ़ा दूहूं, चिंता मत कर तैं ह। अउ ए मोर संगवारी के ल घलो बढ़ाबे, समारू ए हमर पारा के। हव, हव, सबके ले बढ़ाहूं, तैं चिंता मत कर। 1, 2, 3, 2.5, 3.5, 3.75, 7.5, 8.5, 9.5, 19, 20, 25, 26, उल्लू को। 41, 42, 44, 45, 48, 41, 42, निपोर चांदी, इड़म बड़म, उल्लू को, स्वाहा। हाँ, त आ जी समारू भाई, तोर एला जोड़ ले भाई, कतका कन ईंटा हे तेन ला, मैं तो जोड़ डारे अपन हिसाब से। त कतका कन ईंटा हे मुंशी जी, बता जोड़ के मोला। तोर ईंटा ह कुल मिला के टोटल 51-52 लंदर फंदर तिकड़म बाजी कर कुराई के 11,20,000 तीन ईंटा होथे। ले त बढ़िया जोड़े हस मुंशी जी, धन्यवाद। तैं ठीक कहेस बे भकर्रा, सही म ए ह ना गड़म सड़म कर कुराई के बढ़ा दिस ईंटा ला। ओ ह नइ बढ़ाही, ओकर बाप ह बढ़ाही, मैं तो ओकर पूरा पोल ला जानत हंव, मैं ह त कइसे नइ बढ़ाही समारू भैया। चल रे भकर्रा, पोल के औलाद, अब तोर फड़ म जाबो, अब समारू के त गिनती हो गे। हाँ, हाँ, चल ना मुंशी जी, चल, मैं तोला डेरात थोरी हंव। तैं काबर मोला डेराबे रे, काबर डेराबे? त संगवारी हो, वीडियो ला यहीं तक विराम देथन। मोर ईंटा ह तो लंदर फंदर कर कुराई के 11,20,000 तीन ईंटा होइस हे। अब भकर्रा के फड़ म गए हे, अब ओकर ईंटा कतका होथे त। त जय जोहार संगवारी हो, वीडियो ह पसंद आइस होही त लाइक कर दहा, अउ चैनल म हमर नया सगा होहा त सब्सक्राइब कर दुहू, अउ कमेंट कर दुहू। जय हिंद, जय छत्तीसगढ़। जात हन भाई, दार भात खाबो, पेट म चूहा कूदत हे, हमर डौकी ह रांध डरे होही दार ला, सरपट ले खाबो।